नाज़रीन अहम ख़बर सां शेयर कंदासीं त कंबर वेझो औरत जे क़त्ल केस में नामज़द 4 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस तरफ़ां क़त्ल केस में नामज़द तसव्वुर इसरान, अज़ीज़ उर्फ़ मेजर, ताक़त उर्फ़ लाड़ ऐं सैफुल्ला शानी खे गिरफ़्तार कयो वियो आहे। अहम ख़बर नाज़रीन असां शेयर कयूं पिया त कंबर वेझो औरत जे क़त्ल केस में नामज़द 4 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस तरफ़ां क़त्ल केस में नामज़द तसव्वुर इसरान, अज़ीज़ उर्फ़ मेजर, ताक़त उर्फ़ लाड़ ऐं सैफुल्ला शाहानी खे गिरफ़्तार कयो वियो आहे। अहम ख़बर नाज़रीन असां शेयर कयूं पिया कंबर वेझो औरत जे क़त्ल केस में नामज़द 4 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस तरफ़ां क़त्ल केस में नामज़द तसव्वुर इसरान, अज़ीज़ उर्फ़ मेजर, ताक़त उर्फ़ लाड़ ऐं सैफुल्ला शाहानी खे गिरफ़्तार कयो वियो आहे। अहम ख़बर आहे नाज़रीन असां शेयर कयूं पिया कंबर वेझो औरत जे क़त्ल केस में नामज़द 4 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। तफ़सील राब्तो कयो आहे सिंध टीवी न्यूज़ जे रिपोर्टर रहीम सां। जी रहीम, अपडेट कजो। खैरपुर जूसो में ॿ ॾींहं अॻु प्लाट जे मामले खां मारिजी वियल औरत फहमीदा साल जे के क़त्ल केस में ॼाणायल 4 जवाबदारनि तसव्वुर इसरान, अज़ीज़ उर्फ़ मेजर इसरान, तालिब हुसैन लाल ऐं सैफुल्ला शाहरी खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे। ऐं इन सिलसिले में एसएसपी कंबर जो चवणु आहे त केस में ॼाणायल मुख्य जवाबदार शहीद इसरान खे बि जल्द गिरफ़्तार कयो वेंदो। क़त्ल केस में 6 नामिनेट ऐं 16 अणसुञातल जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो, जिन मां 4 नामिनेट जवाबदारनि खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे, जॾहिं त 2 जवाबदार ॻोठ जो वॾेरो गुलाम शहीद इसरान ऐं नसीम इसरान हिन वक़्त ताईं गिरफ़्तार थी न सघिया आहिनि। जॾहिं त वारसनि जो इहो मुतालबो आहे त क़त्ल केस जे मुख्य जवाबदार ॻोठ जे वॾेरे शहीद इसरान खे गिरफ़्तार करे असां सां इंसाफ़ कयो वञे। जी ठीकु आहे रहीम, वॾी महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ। नाज़रीन खे ॿुधाईंदा हलूं कंबर वेझो औरत जे क़त्ल केस में नामज़द 4 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस तरफ़ां क़त्ल केस में नामज़द तसव्वुर इसरान, अज़ीज़ उर्फ़ मेजर, ताक़त उर्फ़ लाड़ ऐं सैफुल्ला शाहानी खे गिरफ़्तार कयो वियो आहे।